अगर आप चाहते हैं मोती अनमोल का गाना सुने तो सब्सक्राइब करें मोती अनमोल ऑफिशियल को और पाए बिल्कुल मुफ्त भोजपुरी गाने। म्यूजिक बाय मंतोष मनीत। जान तू ही बतावा कैसे मिली छुट्टी मिलत नहीं खेबानी हम दिली। जान तू ही बतावा कैसे मिली छुट्टी मिलत नहीं खेबानी हम दिली। मिलत न टिकट तत्काल के बाद बढ़े बेचैनी मन कहल के बाद। मिलत न टिकट तत्काल के बाद बढ़े बेचैनी मन कहल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बा अभी होत रहे बात फिलहाल के बा। आज हो खतावे शादी हमरा महल के बा अभी होत रहे बात फिलहाल के बा। होत रहे बात फिलहाल के बा फिलहाल के बा। होत रहे बात फिलहाल के बा फिलहाल के बा। के तू तो शादी हमार कोइलू बराबादी कुछ न बुझाला तोहके गिफ्ट हम का दी। गिफ्ट हम का के तू तो शादी हमार कोइलू बराबादी कुछ न बुझाला तोहके गिफ्ट हम का दी। इज्जत के बात इस सवाल के बाद निहल निशानी चुमा गाल के बाद। इज्जत के बात इस सवाल के बाद निहल निशानी चुमा गाल के बाद। आज हो खतावे शादी हमरा माल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। आज हो खतावे शादी हमरा माल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। फिलहाल के बाद कैसे रही बोला कैसे जी राकेश राजेश पासवान गम में दारू पी गम में दारू पी। कैसे रही बोला कैसे जी मन तो से मन सुरभंश गम में दारू पी। कमलेश मिथिलेश के बस महल के बाद सपना सजावल कोई साल के बाद। मोती अनमोल के बस महल के बाद सपना सजावल कोई साल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। जान तू ही बतावा कैसे मिली छुट्टी मिलत नहीं खेबानी हम दिली। मिलत न टिकट तक कहल के बाद पढ़े बेचैनी मन कहल के बाद। मिलत न टिकट तक कहल के बाद पढ़े बेचैनी मन कहल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बाद अभी होत रहे बात फिलहाल के बाद। आज हो खतावे शादी हमरा महल के बाद अभी होत रहे बात। सब्सक्राइब करें मोती अनमोल ऑफिशियल को और पाए बिल्कुल मुफ्त भोजपुरी गाने।